ॐ श्री श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ क्षौः श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ क्षौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ क्षौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्री लक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय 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 नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्री लक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्री लक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्री लक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्री लक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्री श्रीलक्ष्मीनूसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ श्रौ श्रीलक्ष्मीनृसिंहाय नमः